और कार्तिक मास जोरिया सप्तमी तिथि आयल है। और कार्तिक मास जोरिया सप्तमी तिथि आयल है। ललना देव माता आदित्य के पुत्र आदित्य अवतरलन है। ललना देव माता आदित्य के पुत्र आदित्य अवतरलन है। कार्तिक मास अंजोरिया सप्तमी तिथि आयल है। कार्तिक मास अंजोरिया सप्तमी तिथि आयल है। ललना देव माता आदित्य के पुत्र आदित्य अवतरलन है। ललना देव माता आदित्य के पुत्र आदित्य अवतरलन है। आदित्य जय सूरज आराधली कोनो तप कैलन है। आदित्य जय सूरज आराधली करो तप कैल है। ललना सूरज के पुत्र के रूप जे दर्शन देलन है। ललना सूरज जे पुत्र के रूप रुज दर देलन है। और संसार में चार देवता हैं, ऐसे तो हमारे संत जन बताते हैं, विद्वत जन का कथन है, शास्त्रों में ऐसा कथन है कि संसार में 33 कोटि देवी देवता हैं। लेकिन 33 कोटि देवी देवताओं में चार देवता ऐसे हैं जो प्रत्यक्ष हैं, जिनका हम नित्य दर्शन करते हैं, बाकी जो है उन्हें तो हम देख नहीं सकते हैं। और वो चार देवता कौन हैं? एक माता, दूसरा पिता और तीसरा गुरु और चौथा भगवान सूर्य। ये 4 देवता जो प्रत्यक्ष हैं। एक कवि ने लिखा, सोने के मुकुट सिर शोभित, हाथ में कमल शोभे। भगवान सूर्य का स्वरूप कैसा है? सोने के मुकुट सिर शोभित, हाथ में कमल शोभे। ललना ललना कमल आसन बैसथि सूरज सनातन है। ललना कमल के आसन बैसथि सूरज सनातन है। जगत सिर जगपालक और सनरक है। जगत सिर जगपालक और सनरक है। ललना लाल बरन देव शोभित सवित संहारक है। ललना लाल बरन देव शोभित सवित संहारक है। ललना लाल बरन कार्तिक मास सप्तमी तिथि आयल है। कार्तिक मास अंजोरिया सप्तमी तिथि आयल है। ललना देव माता अदिति का पुत्र सूरज अवतरन है। ललना देव माता अदिति के पुत्र सूरज अवतरन है। ललना देव माता अदिति के पुत्र सूरज अवतरन है। बोल सूर्य भगवान की जय हो। और आइए चलते चलते।